हाथ देखबे महाराज। त बइठे काबर हव जजमान? हाथ, हाथ। जरा देख तो महाराज, देश के होने वाला ये सबले अमीर आदमी अइसन कब तक धक्का खात रही? बड़ा सुंदर हाथ हे। तैं तो करोड़पति बनबे जी। कइसे? वो अइसे कि तोर किस्मत ला तीन झन भीखमंगा ह बदलही। हट, भीखमंगा? तैं बिहनिया ले भांग तो पी के नहीं बइठे हस महाराज? भांग? मैं भांग मंग नहीं पियंव, मैं दारू पीथंव। अउ जो कहिथंव, वो काट के सच होथे। तोर किस्मत ला तीन झन भीखमंगा ह बदलही, समझे? बड़ा अजीब बात हे। मोला नहीं दिखाना अपन हाथ वाथ। मैं हाथ देखे हंव, तकसीलात दे। मोर हक ला मारथस। महाराज, रुपया पइसा होतिस तो हाथ ला काबर दिखातेंव? जय राम जी के। देख, मैं तोला सराप दे देहूं। बोलत तो अइसे हे जइसे एंथ्रेक्स के लिफाफा दे दिही। एंथ्रेक्स? ये एंथ्रेक्स के लिफाफा का होथे? तो सचिन कुमार, तोर किस्मत तीन ठन भिखमंगा बदलही। अजीब हे साला पंडित भी। साला भिखमंगा मन अपन किस्मत तो बदल नहीं सके, मोर किस्मत कहाँ ले बदलही? बाकी ये बात अगर सही भी हे, तो तीन ठन भिखमंगा मिलही कहाँ? दे दे दाई, 2-4 रुपया ये अंधरा ला दे दे दाई। भगवान के नाम मा ये भैरा ला 5-10 रुपया दे दो दानी धर्मी हो, दे दो दानी धर्मी हो। दे दे। सारा का मुसीबत हे, सारा पाकिस्तान अपन बर भीख तक नहीं मांग सकत रे। बेचारा कोंदा हे, फेर अपन दोस्त हे, ओकर ला दो चार हांका पार दे। अरे, मैं 1 घंटा ले चिचियात हंव, तो मोला तो भीख नहीं मिलत हे, तो येला कहाँ ले मिलही कोंदा ला? मुंह में जबान नहीं हे अउ चले हे भीख मांगे बर। हद होगे भिखमंगापन के। खैर, नहीं मार दे तो एकरे बर हांका। दे दो, मोला नहीं दे तो मोर दोस्त ला दे दो। हाँ। मोला ला दे दो, दे दो भाई। अबे आवाज लगा। दे, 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 दे। पैसा दे दो भाई, पैसा दे दो। दे दे भाई, दे दे, दे दे, पैसा दे दे, दे दे भाई, दे दे बाबा, दे दे, दे दे बाबा, दे दे, दे दे, अरे रे, दे दे, दे दे, दे दे। का हो गया? कोनो आए हे का? अबे अंधरा, ओती देख। चल, चल। तोर पुण्य प्रताप बाढ़े हे दाई, ये अंधरा के आशीर्वाद हे। अबे अंधरा तैं हस कि मैं? सॉरी यार। दे दे, दे दे दाई, दे दे, अंधरा ला दे दे। दे दे। हाँ, हाँ। ले ले, दे थाली। ये ले। ए, सिर्फ 1 रुपया? तो का 100 रुपया दे ना? अइसा नहीं हे दाई, अब ले ना, तीन ठन आदमी, अब 1 ठन रुपया कइसे बांटूं? ये बात हे? हाँ। ये जो ले धरा। ये ले, 5 पैसा, अब तीनों झन 35-35 पैसा बांट लो, ठीक हे? दे थाली। हाँ, ले। ये रहिस महलों का दहला।